बनी खराब भाई भी नहीं हाँ तो कहला ए संग संग जाई ए संग संग चले आसबी आउ तो पाखरी से सनचमा पुष्प मु निश्चय आनी देनी कहली परा मन मन कही जाइथिली आ तुम कथा पूरा पूरी भूली जाइथिली। ठीक अच्छी तुमको से सनचमा पुष्प आने दरकार नहीं कहीं ना मु निजे चली जीवी आउ से सुवर्ण सनचंपा मुही आनबी चलता है इमा ए ना ना यांको ना मत जमी डाकवा पड़ो ना मु ठीक ठीक भावी मो यांको ही मो जीवन साथी बनैबी हाँ मुझेतु माँ को पाखर मु पुनर्बार जीवित कर माने ए मोर जीवन साथी ए सुन हाँ असम एमती हर बार तरतरी ही कहीं चली जाऊच मो कहीं माने मु चली जाऊली मु निजे चला पथरे आउ से सुवर्ण सन चंपा मु निश्चय आनी तुमर किसी साहाय्य में दरकार नहीं एमती कहीं कह तुम जीवा पूर्व ना मु तुमको किसी कहवा चाहूँगी किसी कहब हाँ ता ठीक अच्छी जदि मुझे कथा कहली ना तुम मत खराब भावनी ता अरे जहाँ कहबार अच्छे शीघ्र कह मु कहीं खराब भाई जे सतरी जेते बेलठू मु तुमको देखी ना सेते बेलठू मुना केम कहि मत किछि भी बुझी पारली मुना तमे तमको मते मते कथा कहबे पैना भारी लाज लागछि मां अरे ए पूर्व आगो को अच्छी ना नहीं कहू चिता कुह मुना तुम्हें तमको मते मन मन भला पैसा छी काम करूनी जड़े युवक को एमती हठात देखिकी कौची कौन भल पाउची हाँ आलो हे कौन है मुझसे भल फल पाई पारिबिनी ये माँ एमती कहीं कौच थरुटी हाँ कह दियो ना कहीं माने देखो मु तुमको जानी कि चिन्ह नहीं आउ तुमको भल पाई बसबी एमती अब जाए कहीं माँ मानी जाओ ना सतरी मो जीवन ठान भी ना तुमको मु बहुत भल पाए बुझल मु मानी भी नहीं हे रसिका बीरा बरा काहे दिया धीरा हे रसिका बीरा बरा काहे दिया धीरा हे रसिका बीरा बरा काहे दिया धीरा मु तुमको पाउछि भला मते करिनिया निजारा मु तुमको पाउछि भला मते करिनिया निजारा आसना पिला एमती धीरे धीरे रही जाए कहीं माँ पाखक आस ना तुम पाखक मुझे हाँ केबे नुह एमती अब जाए कहीं मानि जाओ ना कहली परा मु तुम कथार मानिबी नहीं केमिति मानिबनी देखी मुवी अच्छा हाँ तुम्हें हेले मनाउरी मोहे बितानाउ
गढ़ी देवा संसार मते करिनी निजर तुमको पाउछि भला मते करिनी निजर हे भगवान ए जे सतक सतक मो ऊपर को चढ़ी जाउछि आले कहानिला मु तुमको कहूछि परा मु तुमको फल फल पाई परबिनी मु भी कहूछि परा तुमको बहुत भल पाई एमती अबझा छ काहे की एमती फुरे हो छ काहे की मो मान जाओ ना आले हाँ तुमको टिके लाज लागुनी इमा मते पुणी कहीं लाज लगे मो प्रेमिक तो मु प्रेम करुछि प्रेम करुछि आ अन्य जन को जाके प्रेम करबो मो पाख चलिबनी इमा एमती राग जाउ छ कहीं की मो रागी में कोन गेला करबी आसो ए मोठू दूर रो कहूछि नचेत भलो हेबनी ई मान जाओ ना आलो ए ओला जुकी हाँ सतरता मोह टिके लाज लागु मु ठीक जानी छी तुम पर झियो मानक आज मते देखिछ भल पाइब काली को आउ अन्य जन देखिले ए मु तुमको भल पाइब बिनी मु काहे कि अन्य को भल पाइब ए ना ए हम झियो पिला को मन विषय तुम कोड जानछ म अरे झियो पिया मन होछन कुकुर नहीं बिना ए तम पुआ पिला माने केमितिका मु जानी छी केमितिका माने हाँ कहली ना रामायण रे पथि सारी जीवा अच्छा आलो ए कहानिला प्रेम पीरती मुझे जाने ना तते भल पाइबिनी सुना आलो मन मैना प्रेम डोरी रे बांधना मते मनु है तो दीवाना सेमति कोनी म सुबह जाउछि ना प्रेम पीरती मुझे जाने ना तते भल पाइबिनी सुना प्रेम पीरती मुझे जाने ना तते भल पाइबिनी सुना आले मन मैना प्रेम डोरी रे बांधना मनु है तो दीवाना प्रेम डोरी रे बांधना मनु है तो दीवाना
କାହିଁକି କରୁଛ ମ କାହିଁକି ନା କଣ ଖଟା ଲାଗୁଛି ମୁଁ ତୁମ ପ୍ରେମକୁ ଘୃଣା କରେ। ଏ ମୋର ପବିତ୍ର ପ୍ରେମକୁ ତମେ ଘୃଣା କରିଛ ହଁ ସତରେ ଏଇଟା ମଣିଷ ନା ପଶୁ ମୁଁ ତ କିଛି ବି ବୁଝିପାରୁନି ପଶୁ ଏ ଦେଖ ଲାଞ୍ଜ ଅଛି ଥାଇ ବି ପାରି ମୁଁ ପଶୁ ନୁହଁ ଦେଖୁଛ ତ ଏ ଅବୁଝା ଅଛି କାହିଁକି ମାନି ଯାଅ ନା ଏ ଆଉ ବୁଝା ଅଛ କାହିଁକି ମାନି ଯାଅ ନା ମୁଁ ମାନିବିନି। ଏ ମୋ ପ୍ରେମକୁ ଏମିତି ଖେଳି କାହିଁକି କରିଦେଉଛ ମ ଦେଖ ହଁ ତୁମେ ମୋ ଜୀବନ ବଞ୍ଚିଛ ବୋଲି ମୁଁ ତୁମକୁ କିଛି କହୁନି ନହେଲେ ନହେଲେ ତୁମକୁ ଏଠୁ ହଁ ବିତାଡ଼ିତ କରିଦେଇଥାନ୍ତି। ହେଲେ ନା ତମେ ବିତାଡ଼ିତ କଲେ ବି ମୁଁ ତମକୁ ଛାଡ଼ି କୁଆଡ଼େ ବି ଯିବିନି ତମ ସାଥିରେ ଯିବି କହିଦେଉଛି ମ ଆରେ କଣ ହେଲା ମୁଁ ଆଉ ଗୋଟେ କଥା କହୁଛି କଣ ଦେଖ ହଁ ତୁମେ ମୋ ଜୀବନ ବଞ୍ଚିଛ ବୋଲି ମୁଁ ତୁମକୁ ହଁ ଗୋଟିଏ ସଙ୍ଗାତୁଣୀ ହେବାକୁ ରହିବାକୁ ପଡ଼ିବ ନା ପ୍ରେମିକା ନୁହଁରେ ବାବା ନାରୀ ବାବା ମୁଁ ସଙ୍ଗାତ ହେଇପାରିବିନି ଏ ମୁଁ ତମ ହାତ ଧରି ବାଟ ଚାଲିବାକୁ ଚାହୁଁଛି ଆଚ୍ଛା ଏ ଧରୁଅଛି ତୁମରି ହାତ ଏ ଥର କହୁଛ ଏମିତି ଦୂରେ ଯାଉଛ କାହିଁକି ମ ତୁମକୁ ମୁଁ ଧରା ଦେବି ଧରୁଅଛି ତୁମରି ହାତ ଚାଲିବାକୁ ବାକି ବାଟ ଭାବୁଅଛି ମନେ ମନେ ଆସ ଆସ ହେ ରାଧିକା ଆସ ଏ ଧରୁଅଛି ତୁମରି ହାତ ଚାଲିବାକୁ ବାକି ବାଟ ଧରୁଅଛି ତୁମରି ହାତ ଚାଲିବାକୁ ବାକି ବାଟ ଭାବୁଅଛି ମନେ ମନେ ଆସ ଆସ ହେ ରାଧିକା ଭାବୁଅଛି ମନେ ମନେ ଆସ ଆସ ହେ ରାଧିକା ମନା କରନି ହେ ରାଧିକା ଧରି ଧରି ଆମର ହାତ ମନା କରନି ହେ ରାଧିକା ଧରିନି ଆମର ହାତ ଭାବୁଅଛି ମନେ ମନେ ଆସ ଆସ ହେ ରାଧିକା ଭାବୁଅଛି ମନେ ମନେ ଆସ ଆସ ହେ ରାଧିକା ମୁଁ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଦେଖୁଛି ଏମିତି ପୁରୁଷ ପିଲା ଡରି ଯାଉଛି କଣ କରିବି ଆସିଲେ ମୋ ଗାଗରେ ମୋ ଦେହରେ ଯଦି ଏମିତି ନାରେ ବାବା ତମକୁ ଏମିତି ନ କରିବି ତ ମୁଁ ଆଉ କାହାକୁ କରିବି ଏ ଦେଖୁନ ଏଠୁ ଅନେକ ଜଣ ଅଛନ୍ତି କାହାକୁ ଜଣେ ବାଛି ନାହିଁ ଏମିତି କଲେ ହୁଅନ୍ତା ନାହିଁ ସେମାନଙ୍କୁ ଯଦି ମୁଁ ଏମିତି କରିଥାନ୍ତି ବୋଲି ମୁଁ ତମ ସହିତ କଣ ଯାଚି ହେଇଥାନ୍ତି ଫୁଲ ପାଇଛି ଭମର ପ୍ରେମ ଲାଗେ ଯେ ସୁନ୍ଦର ପାଇଛି ଜନ ଜଟନା ଦିଶେ ଯେ ସୁନ୍ଦର ଫୁଲ ପାଇଛି ଭମର ପ୍ରେମ ଲାଗେ ଯେ ସୁନ୍ଦର ପାଇଛି ଜନ ଜଟନା ଦିଶେ ଯେ ସୁନ୍ଦର କହୁଅଛି ଆଜି ମୋ ସତ ତମେ ମୋ ମନର ମିତା କହୁଅଛି ଆଜି ମୋ ସତ ତମେ ମୋ ମନର
ସତରେ ତାହେଲେ ମୋ ପ୍ରେମରେ ତମେ ରାଜି ନୁହଁ? ନା ସତ କହୁଛ? ସତ କହୁଛି। ତାହେଲେ ମୁଁ ତୁମକୁ ବାଧ୍ୟ କରିବିନି। ମୋ ନିଜ ରାସ୍ତାରେ ମୁଁ ନିଜେ ଚାଲି ଯାଉଛି। ଠିକ ଅଛ। ହେଲେ ଗୋଟେ କଥା ହଁ ପସ୍ତେଇବା କହିଦେଉଛି। ପସ୍ତେବି? ହଁ। ଆରେ କଣ ହେଲା? ରାଜକୁମାର ଉଦୟ ପାଖରେ ହଁ ଏମିତି ହଜାର ଝିଅ ଛିଡ଼ା ହେଉଛନ୍ତି ପଛରେ ମୁଁ। ହଁ ଜଣା ପଡୁଛ। ହଁ ଯାଉଛି ଯାଅ। ଯାଉଛି। ନାଇଁ ଆସ। ଏ ଯାଅ। ପୁଣି ଆସ କହୁଛ ଆଉ ଯା ବି କହୁଛ। ତୁମକୁ ମୁଁ ଆସ କହୁନି। କାହାକୁ ଯେ କହୁଛ? ସେ ଜଣେ ଲୋକ ଥିଲା ନା ସେଥିପାଇଁ ତାକୁ କହୁଥିଲି। ଯାଉଛି। ଆଉ ଯାହା ହଉ ସେ ଝିଅ ଚାଲି ଯାଇଛି। ଆଉ ଯାଉଛି। ଆରେ ସତରେ ଚାଲି ଯାଉଛି ନା ତାକୁ କ'ଣ ଟିକେ କହିଦେଲି ବୋଲି ସେ ଖରାପ ହେଇକି ଚାଲି ଯାଉଛି। ଆରେ ସତରେ ମୁଁ ବି ତାକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ। ତାକୁ ଡାକିକି ଏ ମୋ ମନ କଥା ତାକୁ ନିଶ୍ଚୟ କହିଦେବି। ଆଲୋ ଏ ଉର୍ବି ଉର୍ବି ଶୁଭା ଯାଉନି ବୋଧେ ଚାଲି ଯାଇଥିବ। ଶେଷ ଥର ଡାକିକି ଦେଖି। ହ୍ୟାଲୋ ଏ ଉର୍ବି ଉର୍ବିଲା ଆରେ ପାଖକୁ ଟିକେ ଆସ। ତୁମେ ଆରେ ତମକୁ କହୁଛି। କଣ ହେଲା? କ'ଣ ହେଲା କି? ହଁ ମୁଁ ତୁମକୁ ତମେ ମତେ ତମେ ଯାହା ମୋତେ ପ୍ରଥମେ କହିନଥିଲ ଠିକ୍ ସେମିତିକା ବୁଝିପାରୁଛ? ମୁଁ କଣ କହିଥିଲି କି? ଦେଖିଲେ ଟିକେ ମନେ ପଡ଼ିଲ ଯେବେଠୁ ତମେ ମୋତେ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ କହିଥିଲ ସେ ଜିନିଷ ମୁଁ ତମକୁ କହୁଛି। ମୁଁ ଜାଣିପାରୁ ନାହିଁ। ଯାହା କହିବାର ଅଛି ନା ସିଧା ସିଧା କହିଯାଅ, ନହେଲେ ମୁଁ ଚାଲି ଯାଉଛି। ଆଲୋ ଏ ସତରେ ମୁଁ ଜାଣି ସାରିଛି ଯେ ତୁମ ହିଁ ସେ ମୋ ସ୍ୱର୍ଣ୍ଣଚମ୍ପା ବୋଲି। ସତରେ? ଆଉ ମୁଁ ତୁମକୁ ମନେ ମନେ ବହୁତ ଭଲ ପାଉଥିଲ। ଆଉ ତୁମ ସହିତ ମୁଁ ପ୍ରେମ ନ କରିବାର ଅଭିନୟ କରିଥିଲି। ସତ କହୁଛ? ସତ କହୁଛି। ହେଲେ ନା ମୁଁ ବିନା ତମକୁ ଭଲ ପାଏନି, ବୁଝିଲ? ଭଲ ପାଉନି ନା କହୁଥିଲ ମୁଁ ତୁମ ପାଇଁ ଏମିତି କରିଦେବି ସେମିତି କରିଦେବି। ଆଉ ଏବେ ସେଇଟା ମୁଁ ମିଛ କହୁଥିଲି ହେଲା। ମିଛ କହୁଥିଲ? ହଁ ତମ ପଛରେ ପରା ଲାଇନ୍ ଲାଗିଛନ୍ତି। ଆଉ ପୁଣି ମତେ ବି କହୁଛ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି। ଆରେ ନା ଆରେ ଥଟ୍ଟା କରୁଥିଲି ଲୋ। ସତରେ ମୁଁ ତୁମକୁ ମୋ ଜୀବନଠୁ ବେଶୀ ଭଲ ପାଏ। ଆରେ ଅର୍ବି କଣ ହେଲା? ଧୀରେ କୁହ ମୋର ଡର ଲାଗୁଛି। ମୁଁ କହିଲି ପରା ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଇପାରିବିନି। ଆଉ ସେ ଭଲ ଭଲ ପାଠ ମତେ ଶିଖାଅନି। ଶିଖେଇବିନି? ଆଲୋ ଏ ତ ଆଖିର କଜଳ କରୁଛି ପାଗଳ ଚୋରି କରି ନେଲୁ ମୋ ମନା ମୋ ଜୀବନେ ଆସିଗଲୁ ପ୍ରିୟା ତତେ ଅଭିନନ୍ଦନା। ତମେ କାହାକୁ ଅଭିନନ୍ଦନ କରୁଛ? ମୁଁ ତ ଆଖିର କଜଳ କରୁଛି ପାଗଳ ସେ ତୋର ଦେବି ଚୁପନା ମୋ ଜୀବନେ ଆସିଗଲୁ ପ୍ରିୟା ତତେ ଅଭିନନ୍ଦନା ମୋ ଜୀବନେ ଆସିଗଲୁ ପ୍ରିୟା ତତେ ଅଭିନନ୍ଦନା।
कौन करुछ कौन कर माने भल पाऊँ भला एमती कुआजे हाँ छी छी माने आलो कथा कुहा कंढे तू कथा पदे कुहा कथा पदे कुहा दिने ना दिने कुहा मो घर बहल चला जीवु तू कहा कथा कुहा कंढे तू कथा पदे कुहा कथा पदे कुहा दिने ना दिने तू हाबू मो घर बहल सजीबू तू कह तू बनाओ करनी आलो मोर सजनी किते अजी कर लिखना मो जीवने आसे गल प्रिया रे अभिनंदन मो जीवने आसे गल प्रिया सके अभिनंदन ठीक अच्छी जदि तुम मोर न हम तुम क्या हेबाक देविनी सतरी हाँ ए सत कहवाक गली ना तुमको मो प्रेमर परीक्षा करी मो अच्छा प्रकृत सत कहवाक गली ना हाँ मु बिना तुमको बहुत भल पाए मु तुमको भल पाए भल पाए सेमित को आलो कौन है देख हाँ प्रिया तुम मत भल पाओ हाँ मु तुमको भल पाए हाँ तेणुकरी एठुक आसी हाँ अनेक समय मध्य गलानी हाँ प्रिया तेणुकरी मु चाहूँ जे हाँ प्रिया स्वर्णचूड़ा पुष्प पिता पाखरे हाँ करिया प्रदान ठीक अच्छे प्रिया ताले चली जीवा तेरे चलते प्रिया